वा रे भजन। वा रे भजन। वा रे भजन। अरे वा। तार नामती म पेर मेले धोती है, प्यार करेची काई मोती। छटाक लोई छेनी, काई प्यार करे। काटी प्यार करे जैसे सुकी वावडी पर जातो ठीक रे। सुकी वावडी। प्यार करेवाळा। प्यार करेवाळा छी काय रे, तो टिटोडीस पगेरा। अरे पगे तो केवढी तारी तिरोडी फररी। या। आवरी। तो जाय। जाय। ये सेल बळगी। साऊंड कमी। थोडा आवाज तर द्या ऊपर। वायरलेस। वायरलेस तरी कर बेटा। हा, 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 हा। हेटेर कानी। संड मुंड पडतो बा, संड मुंड केनी है वेडो। हा। संड मुंड कचो। रुंड। रुंड। सोंड कोनी तार सोंडो। Hello, hello, hello. ओरे रुंड मुंड कच। हा। आणि कोडियार तार वेती कच, कोडिया कती आहे। हा। कोडियार तार वेती। हा। आणि पाणी छुटो कच, पाणी कती छुटो? पाणी कती येतो? पाणी आयो कनाती? 24 तत्व वेते। हा। केरकन? विष्णु भगवानेकन। वा। 24 तत्व वेते, 24 वर्षेरो। हा। तपस्या कीदो तर जीव एवढी घाम छुटो तो तुला पाणी भराय। वा, वा। तोरा भजना बोलो रोसी गाओ जो गणपति। तोरा वेदा बोलो रोसे। तोर वेद बोलेरो शिकावचू कान पकड। वाटे बतावचू। ओदी पुराण बोलेरो शिकावचू। हा। सोंडमुंड पडतो का, शेंडमुंड कोडियार तार वेती है। म के जाऊचू भातणी छाती ठोकर। सांभळ। तू कोण वेतो? हा। तू कोण वेतो? कतेती आयो? तू कतेती आयो? अरे नाम काई पडो? अरे नाम काई येतो? ध्यान देन सांभळ। बाईन पूछलो बाई के दास। हा। हा? तारो पत्तो। तारो पत्तो। कतेरो छी तू? कतेरो छी तू? हा। बाई का सांभळ। सत्य चित्त सच्चिदानंद परब्रह्म। हा, हा। अवतार वेतो। शाबास। कत निर्गुण निराकार रांग। शाबास। निर्गुण निराकार वर। हा। सदाशिव नाम पडोस तारो। शाबास। पहिलो नाम काई तारो रे? बाई रे जो मार घरे काई छो बिना। हा। शिकासन पुराण पोथी। पाचो छेळी छे, छेळी छे राव कर। सत्य चित्त सच्चिदानंद परब्रह्मेरो। हा। उत्पत्ती करा हुई। वा। निर्गुण निराकार रांग। वा रे वा। निर्गुण निराकार वर। शाबास। सदाशिवेर उत्पत्ती हुई, सदाशिवेर उत्पत्ती हुई। कोड्यार तार वेती कचा। हा। एर मामा माळो वेतो कचो। हा। हा। सुंड मुंड आयो कजी। सुंड मुंड, रुंड मुंड कोनी केरो, सुंड मुंड। कर्नाटक कची आहे ना? हा। महाराष्ट्रात काई बी वेचना कतो चालस। जरा न खवण रे। सडी सडाई भाजी लातानी। हा। आता वकेनी। वकेनी। सडी सडाई भाजी आता वकेनी। हा, कोई लेनी। ये ना बीदर जिल्हा चांगला चौकी तांडो कच बीदर जिल्हा माई। हा। के? शाबास। सडी सडाई भाजी लान वेच मत भिया। अभ्यास। मार गोरमाटी काई छ? शाबास। मार गोरमाटी पावर काई छ, म के जाचू सांभळ। वा रे वा वा। हा। तमारे वेंडे लोक करी हा। वा रे वा वा। काई हम पावरफुल गोरमाटी चाहते हैं। हा वा। अरे भोत गोरमाटी चाहते हैं, मार गोरमाटी। भोत गोरमाटी शान वगैरह मार गोरमाटी इंग्लिश बोलेला। शाबास। मारी बाई बोल रही इंग्लिश। हा वा। माटी तो छोड़, बाई बोल रही। बाई बोल रही इंग्लिश है मा। हा। ए रत्नी बाई। शाबास। ए मंगली बाई। तुरी मीनार काढे छ। तुरी मीनार काढे छ आहे। अजून दी तीन जणी आहे, तू भी आजो। आदी बाई। हा, हा। रत्नी बाई कच? कच। म कताऊ या। म तो, म घणी बिझी। मामनी है बाई। हा, म घणी बिझी केला। हा, बिझी छू। इंग्लिश में बिझी केला। इंग्लिश में बिझी केरी छ मारी बाई। हा। ए संगीता। शाबास। संगीता। चाले नळे पर पाणी धोतोय झोलामा। कपडा झोलामा आजो। चाल। चाल। म कताऊ सावित्राबाई, no. No. No के लागी या। हमारी बाई इंग्लिश बोल रही छ। हा। तू शिकार काई जरूरत छे, छोड़। छे। जरा कचा। वा रे वा। भिया। हा। लारा बसत भिया टुकड़ा खोळामा। लार वसगे तेरे डुंगर खोळामा। हा। आज बेटे छा हम सिटी गामेमा। शाबास। बिसलेरी पाणी न पिये लाग रे। मार गोरमाटी इंग्लिश बोले लाग रे। मार गोरमाटी इंग्लिश बोले लाग। वा रे वा। लारेर काळ कसो वेतो हरी। हो रे। तांडो छोडो 3 किलोमीटर। हा, दूर। तांडो छोडो 4 किलोमीटर। हा। 2 किलोमीटर वर खाडो यार। हा, वेरी खोद। खाडो यार भाई, वेरी खोद। खोद। वेरी खोतानी पाणी छड़े द। छाड़ा, छड़ा। ढाकणार पान तोड़ा। हा। वो शिकळी घाल दोपना बनावा। वा। अन काळे काळे लोवेर घडिया मोठे मोठे र। हा। वो दोपनाती पाणी भर। हा। अन पाणी खाड्याती लाते ते वेरी। हा, जना पीदे लो। जना पीदे। जना बेमार हुयो कोनी। जना बेमार हुयो कोनी। जना शुगर हुयो कोनी। जना शुगर हुयो कोनी। जना बीपी बढ़ी कोनी। जना हार्ट अटॅक हुई कोनी। हार्ट अटॅक हुई कोनी। शाबास। अब हनु छेनी। अब हनु छेनी। हनु छे। अब बिसलेरी पाणी पियेला। बिसलेरी पाणी पियेला। छातीम किदो चटको। छातीम किदो चटको। माटी चलो को सटको। सटको, बीजर ले जाई फोटो लिया जो नोटे परेती। चटको। हा। थंड वगैरे मासी। शाबास। मार गोरमाटी इंग्लिश बोल रे। हा। मार गोरमाटी केमाई कमी छेनी। शाबास। से धर्मेमा। हा। सांभळे वात छ। देख, देख, देख। दुसरे धर्म। हा। अल्लाह के नाम पे 10 रुपए दे दे बाबा। ये पट्टी वसूल करच। जेते धर्मे कन जाते, ते मंदिरे कन, मस्जिदे कन मांग। मांगच। लिंगायत देवा। हा, हा। देव धर्मे कन जान पिसा मांग। पिसा मांगच। दुसरे धर्म। शाबास। पिसा मांगच। पण मारो गोरमाटी बंजारा समाज। हा, सेवा भाया पूजा। सेवा भाया नामे पर। हा, वा। कती बेटा 10 रुपया मांगे। हा, वा। हात फैला कर जो गोरमाटी बंजारा समाज छे। शाबास। हा। ताई तारो एक तारे मूर्ती घडायला आया। मूर्ती घडायला आया। रुपया केकनी मांगे कोनी। सेवा भाया मूर्ती स्थापन छे, तीन बजे ती तरा तारे कार्यक्रम चालू छे, तारो ढावलो करे हुबोच काई। हा। सारी तारो गारो ढावलोच काई, माटी ढावलो करे, भजने ढावलो करे। ढावलो करे। एक बार किदे रे किदे। हा। यारी रे के बापू ते। ओ, खा, भंडार रांडी आता। ये काय मोठ्यानी नाही? हा नाही? हा। सेवा भाया मूर्ती लाचरी नाही। हा, या। राम 1 लाखेर ऊपर पिसा खर्चतानी सेवा भाया मूर्ती ला मिले छे। राम नाम भजन बोल। भगवान चिंतन मंथन गायत्री यारी दे के बापू। ये तिकडे काय खानदान मारणार ते बरगीच केली तू। हा रे, मोठे आणि ते रोज। दिले करो तो। एवढं का? एवढं झाड आता पण एवढं। से न जावं। शिकाय नाही बाबा। एक नंबर तर चांगल्या चौकीदार आहे, YouTube वर वगैरे किचवा। शाबास। एक नंबर नाचायचं। बरोबर। एक नंबर। हा। बोलो करायचं। हा। एक नंबर। पालखी उडा नाचायचं। वर बोलायचं। शाबास। एक नंबर। हा। होळी लेंगी घालायचं। शाबास। आवडा भरपूर तांदूळ सही। त्याला भजन कोण आलो? पेला बोली ना करती ती। जैनाबाई ग। सोनाबाई, 11 रुपया सौ भजा हो, अभ्या तो पेट दुख धूप धणी विचार। हा। अभ्या किती रे ग? तो गणदुराची नियाद होती, ते काय धोती तो फिजा। कविताबाई 11 रुपया भेट, धन्यवाद। दोन त्याच्या खनाची लोक आई होतं मग। त्याच्याबरोबर कविताबाई, वरबी 11 रुपये भेट देणार, धन्यवाद। ललिताबाई वैद्य प्रथा भेट, धन्यवाद। कोण चोकर बेटा? चिल्लर, चिल्लर तर एवढी आपण दाता। पण 10च दो, ज्यादा हा, हमार स्वर्गीय सामकीबाई, ओर नामे पर। तू गोरी छी, तार नाम काय? संगीताबाई सामकीबाई नामे पर 51 रुपये सप्रेम भेट देणार, धन्यवाद। याडी आहे, बाई, बाई। समिता सगा सेण छू, बलांच्या पर आयो, कदी बेटीची भाषा, काही तो धर्म चैतार। वने तर काय आवडी कोणती चाय, कदी बेटीची भाषा। देख रेख करी जको। तारो तारो नाही। सगा सेण हमूरच कर, समी साधना में चुद्दी रही वेगी स्टेज मार चाहते ही पिए चिकाई खाणो कर। लोक म्हणजे बोला। तार नाम बोला। द्रौपदी बाई, हमार द्रौपदी बाई भेद नाही त्याच्या मार मोठी भाई ना। लोकमाई बलानी के तो बेरगा कुसरम करेची लोक चालना पर चढ़ गए। द्रौपदी बाई दिए कि तुला भेट। जैनाबाई गोडापा बडी तांडा ओलुटी 21 रुपया भेट छ, कोटी कोटी मला प्रणाम छ। त्यात आता बाई पुढं बघ। अनुषाबाई, लाल मेथी कोणी भी शिक्षण सारी। ज्योतिदादा बी, ओरोती 21 रुपया भेट छ, धन्यवाद, धन्यवाद। कथा आवत बाई, ते हमार डेरी लेके आओ, कछ रे हो। चाबी आण दो। बराबर जी। Dairy. Dairy milk pen चालती है। लाडानी गोडी लवड करती ती। शाबास। हात घुमटे वो करती ती। वाह। आंटी ना अंकल केला ग्रामर, गोर माटी इंग्लिश बोलेला। शाबास। अनुषाबाई 11 रुपया, घमीबाई 11 रुपया, चेतन राठोड हमारा सुपुत्र वही 11 रुपया। कार्यक्रम मोटारी। आणि गीत बोलायचं? सोनाबाई, हमार भेट 20 रुपया सब भेट देता। जगदंबा सोना आशीर्वाद करिए। गणपा तांडव, तांडव नाम है बोलो। रुक्माबाई, वही 11 रुपया देता। आगे से हाथ कर भाई। के? शाबास। लागती बोली भ्या शिक्षण चाली। हा। आज बोल रहे थे हमार गोर इंग्लिश बोली। शाबास। आंटी अंकल केला ग्रामर, गोर माटी इंग्लिश बोलेला। बोलेला। शाबास। दे भजन केला। दे, दे। ए भ्या। हा। सीख मार भजन। शाबास। सीख। ए भिया हसो लगाए सब रे। भिया हसो लगाए सब रे। पेनार जमानामा दादा न दादी। हा। तेर ते भिया होतो नागमणी खादी। शाबास। वो नागमणी खादी कसे करती? कसे, कसे कर? 72 कळेम बरगाळ पडो। शाबास। कलयुगी समाज समजाय बात सापड का। हा। 72 कळेम बरगाळ पडो। शाबास। जरा काम कोनी येतो। कोनी। जरा बरगाळ घोषणा मेलो। शनिया। बरगाळ जरा। वा। इंदिरा गांधी काई विचार केली? शाबास। इंदिरा गांधी। हा, विचार केली। गोरगरीब मर जाय गेला। मर गेला। काम छेनी, धंदो छेनी। काय ते? खाय राशन पाणी छेनी। हा। ते पैसे दुसरे मोठे ती। वा, वा। काम मोठे खोदे काम लगाडी। लगाई, लगाई। घऊ दिनी। हा। चावळ दिनी। शाबास। अरे। चावळे साथे साथे। चावळे साथे साथे मग जाडी जाडी धोती दिनी। दिनी, दिनी या। जाडी जाडी साडी दिनी। साडी दिनी। उदारती मारी बाई साडी पेरी। शाबास। कारण चोटला, हाती, दोडा, फेटिया। अरे, अरे, अरे। ई रेतो तो। शाबास। फेटिया, हा। छाती आई तो कासळी रेती। हा। उदारती साडी पेरी। शाबास। जाडी जाडी साडी। हा। जाडी जाडी धोती। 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 पेनारी धोती। पेनारी धोती इतना मजबूत रे। देखो का। एक धारा पाणी पडिये। सतीपति वो धोतीन काढन ओढलिये। खेतारी गरजा सतीपति वो धोतीन काढन ओढलिये। एक धारा पाणी भिजावा। एक धारा पाणी थमतो तो। हा, डोकरी डोकरा भिजावा कोनी। भिजा। अतरी जाडी धोती। अतरी जाडी धोती। पेनारी धोती। पेनारी धोती। पण अबेरी धोती। ये हमार काकारी धोती। अबेरी धोती। ये धोती छे काई? अबेरी धोती। धोती छे, धोता छे। हा, ऊंचो करन देखो तो सारी मुन्नाकेरी चक चक दिखा जा। धोती ऊंचो करन देखो, सारी मुन्नाकेरी बस स्टँड माई दिखा जा सारी। काई ते करायचं? सारी बस स्टँड दिखा जा धोती माई। अशी धोती सगळी। हा, नी मला ते धोती नाही यायची नाही। हा, खाली धोती। तार बी धोती कच काई? हा। धोती। लारे जमाना नाही। वा। लारे जमानेमा। वा। धोती येती। खाली धोती रे। खाली धोती रे। जांग्या तो अब आए। जांग्या लागती है। मोठे मोठे खीरे। मोठे मोठे खीरे। हम लिटे लिटे वाला तेल का जांग्या। हा। वो जांग्या खिसो। जांग्या खिसो। इधर 20 रुपये लारे बा। हा। लाती जांग्या है। हा, जांग्या खिसो। पहिला एक धोती। हा। खरी? खाली धोती रे। वो गिटे गिटे वाला जांग्या। जांग्या। जांग्या खिसो। जांग्या खिसो। खिसो। मार मोटा को धोती ऊपर पाड़े, जांग्या हात घालून बीडी बाहेर काढ। के माहिती? जांग्या माहिती। खिसे। हा। खिसे माहिती। हा। आपण, आपण। अब खाली। पहिले खाली धोती। खाली धोती। जाग्या तो लारेती आहे। लारेती आहे। पहिले खाली धोती रे। धोती रे। धोती माई सारी संसार सांभाळ डोकरा। एक धोती सारी संसार सांभाळ। मग काय दुसरं सांभाळायचं का? हा। के? वा। अबेर जमानेमा। वा। पेना जमाने दादा न दादी पेरते ते बिचारे होते नागमणी खादी। शाबास। पण आजच्या विचाराने लाग रे। हा। लाग जाय कुळीन दाग। शाबास। लाग जाय? हा, कुळीन दाग। कुळीन दाग। लारे रे याडी। लारे रे याडी बापा भरले ते हुसी, दामणीती बांधते ते। लारे जमानेरा बापा न याडी, बापा न याडी तो भाई वेता होसी। दामणीती बांधते ते गामडी ना भेसी। याडी बाप घणे वेते होसी। लारे याडी बाप भारी वेते होसी। हा। दामणीती बांधते ते गामडी ना भेसी। शाबास। केरी केरी गामडी रेगीच म्हणवा। हा, छेनी, छेनी। केरी केरी रेगीच भेसी। छेनी या। रामराव महाराज के बरका बरका। शाबास। रामराव महाराज के बरका बरका। शाबास। काई कर? हा। गामडी पोसो। हा। एक बोल भाईयो। शाबास। गामडी पोसो। हा। घी खाओ। शाबास। घी खाओ। हा। घी खाओ। घी खाई पडी पडी। घी खाओ, जामण पियो पडी पडी। ए मोटियारी। मोटियारी। हा तो तुडसे, मुको तुडसे। मोटियारी। जल्दी उठो तो, नाही पाणी देतो रे, जल्दी उठो। पाणी पडो, पाणी पडो, उठो, उठो। अरे। चलो ले। काय करिये, सर बकरा काटणू। चलो ले। बनाणू, संदीर बनाणू। हा। शेर बाजारान घालणू, हडका एगळी, चुळई एगळी। घराती पर। ए हरी, हा। राम राम महाराज क्यो। के गोया? सांभळो रे गोरमाई। हा, हा। सांभळो रे गोरमाटी। हा, हाते बोलो पुस्तक पाटी। दारू सिंदरी मत घालो लाटी। सेवा भाया करून दिये घियेती बाटी। सेवा भाया दिये घियेती बाटी। वा। काई घरेम जागाच कोनी बे। हवडा वनवासेती सोयरो काई दुख खेच बेटावर। याडी लागत सासू लागत। खेच तो। निवड याडी। ए बाई। हनुमत आपण मर्यादी रे, मी YouTube काढत रे, चारी वडी कॅमेरा फेरव छोरा। उठ मोठी याडी। उठ मोठी याडी। उठ। उठो या। कुशल सुती छो। काय करे या? तुझे आराम से तो। घरे माई बेटी तो माई घर पकड मेले, एकी गोदी ठारी छे। कुडी कर दोगी। आणि शाबाई बरोबर की कृपा सब भेज देना, धन्यवाद। कुकडी मत पोसो ना। हा, हा। कुकडी मत पोसो। शाबास। कुकडी? हा, मत पोसो। और गू खुरले तानी घरे माई के। शाबास। 6 महिना शनी सतास राम राम। कुकडी गू खुरले की। कुकडी गू खुरले घरे में के। हा। 6 महिना शनी सतास राम राम महाराज। शाबास। हा। अब तो कुकडी, कुकडी छोड़का है। केशव भाई हमारो कनेती प्रेम देन को चौकीदार था, 51 रुपया पेमेंट देना होता। शांताबाई, शांताबाई चौकीदार, तू किती मार्क नाही लागले? मुझे देऊन आता जान जान करतो स्वार। हा, स्वार मोठी मोठी। शांताबाई हमार चौकीदार, वही भी 51, कोण पतिदेव देना, धन्यवाद, धन्यवाद। चंद्रू राठोड, तू मार्क नाही लागत दिसती का? राठोड शिकतो। हरी मार काकाचं चंद्रू राठोड आहे। हा, तार काका। तार काका। मग तार याडी देवर लागत नाही। काका कमर। मग राठोडेर बेटी छो नी? हा। मेघावतेर छो। हा रे। 13 14 27 पाडा। हा। भूक्या। भूक्या। 13 वाळे छो मा। हा, खाली वाळे काही कचोरी वाळे। तू धेगाव, मग मेघाव। जय भाई कोणाचा? हा। मार काकावडी ती 21 रुपयाचा आई म्हणजे भाग्य देश भगवती। हा। साक्षात नेमदी देश और जीवने में सद्बुद्धि देश के धन्यवाद, धन्यवाद। के? हा। काय का भजन? देव कुकडी मत पोसो ना। हा। गावडी पोसो। अरे वा। घी खाओ। हा। તમારે મેમરી આતર હા, તો ઠંડો. दूध पीओ, તમારે शक्ती आवच. क्या बात. जाम खाओ, તમારો पेट ठंडो रच. वा, वा, वा. गेमू चव्हाण, हमार मामा हरे। हा। गेमू चव्हाण। तार मामाच। मामाच। हो, तार नानक्या साळा तू। हा, मराठी चव्हाण आहे। साळा लागलो कोनी का? भीमसिंग राठोड संगापूर तांडा। हा। अन ते काका आहे। काका आहे, काका मत कर। काय? काका केस मत। कशाला? बघा, हम लेकिन काका करतो मग। हा। आपण हमारे घरे लेके आयो। कसे? मराठी कलर लगा रे। काका मत कर, ओ, मासा मोडा के हिंदू आले का? अरे होळी करेची यारी। अरे, हा। राठोड, चव्हाण, पवार, जाधव, चार जात। जात, जात। 16 तांबडे 12 घडी, 72 कटोरी भरी पडी, नरे पर न्यारी चढी। शाबास। ई कुणसी घडी? वाह। बेतारो कसरा भुक्या के बळी कडी, सावित्रीबाई छे वळी वागडी कडी। शाबास। नरे पर बाई? न्यारी चार वा चढी। चार, न्यारी चार वा चढी। हा। कत चढी? चढाई वाले मला हो काय चढाई चार। वेद शास्त्र कचे। हा। मकोरी केरी। वाह। आणि अजय केलो होतं। शाबास। सेवा भायान केला तू। हा। जबरदस्ती करतानी भक्ती करायची। शाबास। ए, वेंडो। हा। तो काय करत भजन? वा रे वा। जबरदस्ती मकोरी कराई। हा। भीमा नायक संतान भाग्य छेनी, 12 वर्ष के तपस्या करू के लागो, 12 वर्षेती वाया वेगो, बाल बच्चा छेनी, मन बंजी कच, मन निष्पुत्र्या कच, मन बाल बच्चा छेनी केतानी लोक, हा, वाते कच, फलानी रामजी नायकेर घर बढिया मरीच, बाल बच्चा छे वो कोसा मत लागे तो केरे के रमणी माता होएला, जना भीमा नायक तपस्या करे, तपस्या करे, तपस्या करे गो तो, हा। कान लारो कतेर लगी तो पूछू मत सामळ। हा। तपस्या करे गो। शाबास। जसे गो, वा रे वा। पालथी मार लीधो। हा। धुणी घाल दीधो। शाबास। बाजू माई थोडा सा करा दे, माई खोळा माई लगो पाणी दे दीधो। वा, वा। जय जगदंबे। जय अंबे। जय जगदंबे। जय अंबे। जय जगदंबे। जय अंबे। एक शांत 12 वर्ष तपस्या कीधो। वा। ता दिले माई जीव घरी हडकारे गेते। शाबास। मास कोनी होतो। हा। तू वा रे वा। मरे बराबर तारी जिगर पालो होतो तारो ऊपर येतो। हा। धरती आकाश घंटा वाजो। शाबास। तपस्या कीधो जगदंबा करा। वा। हा, जगदंबा की। हा। अरे माँ, माँ, तप कुण कर रही कला? वा। आमना धरती आकाश घंटा वाजत करें के? वा रे वा। काय केली यारी? वा। मारे मारे मारे। जगदंबा केरी, हा। जगदंबा केरी, ए लोका, शाबास। कुण बेटो भी येते लागो। शाबास। धरती आकाशात घंटा वाजायचा। शाबास। आपला कठोर तपस्या करेवाळो कुण छ? हा। के तप कीधो तू? वा रे वा। ओ जगदंबी रो, ओ याडी रो, ओ याडी रो। ध्यान लगाओ। हा, बरोबर ध्यान लगाय। जरा। जरा वो क्या रीचा? शाबास। लोकन भी आला लेडी सोते वा। कोण बेटो ये तप मंगना? हाक मारो रे मना। माता भगवान। छोरा, ए छोरा, कुण छी रे तू? हा। याडी पर रामजी नाईक भीमा नाईक छे। शाबास। कसे बेटो छी? हा। याडी 12 वर्ष के संतान भाग्य छे, जना तारो धुणी घा। हा। अरे जगजननी ध्यान लगान बेटो छू करा। शाबास। कदरा याडी की, हा। ए भीमा नाईक, देख, देख। तू तपस्या करो छी बेटा। हा। तो हम अमृतेर घुटी देता। शाबास। तो पेलो बेटा जन्मेला होता। हा। सेवा करे सारू देव, सेवा करे सारू। ए वचन दीदी ती रे भीमा नाईक। वाह, वाह, वाह। वचन दीदी ती मरी। हा। केरकन? शाबास। भीमा नाईक। भीमा नाईक। वचन दीदी ना पेलो बेटा सेवा। हा। हापा बदु पूरा। तो लारे ती। ये लारे ती। हा। ऊ सेवा करे सारू, ऊ बेटा जन्मेन आवगो। वाह। जनावर परोडा हारावाळी हम छा। शाबास। झिगला टोपी लावावाळी हम छा। तो तारो नाम पडावाळी हम छा। हा। करन के तारो आजी लगा तारो पतो लागो पण तू पतो। काय लागो लगी तो? या जरा साऊंड कर, साऊंड थोडा कमी कर। साऊंड थोडा कमी कर। कसा लागो लगी तो? हा। हम तो आशीर्वाद दिनी छा। हम तार बापेन अमृतेर घुटी दिनी छा। हा। सेवा करे तर वचन दिनी छा। के तो डूंगर दरिया में तो सोदर गातो धोतानी भक्ती करे मार्ग लगाई, भक्ती करे मार्ग लगाई। ते भजन का धरी। शाबास। ते याडी केवाई कवी छे रमिया। हा। मार याडी बाप तू काई पूछे छी। हा। मा याडी छेनी बाप छेनी, जलमच मारो जागो जाग कार्य घडाई। शाबास। मार याडी बाप कोई छे? हा। स्वयं परज्योति। शाबास। स्वयं परज्योति अंधकारे में उत्पत्ति बताई, ब्रह्मांड रचना करे, ब्रह्मांड रचना। रचना करवा बोले गुणा कोई छे रे? हा। बोले बिना पान हाले नी। हाले नी। हा। जग जननी कचवा। शाबास। जग जननी। जननी कचा। वा रे वा। ए याडी। हा। हम कळे मात्र मनक्याचा बाल बाल चुकाचा, तू मत चुके। शाबास। बेटा हंगणी लगा सोन प्रभाती। हा। अरे के जानी? हंगणी के ना धर रे। हा। माटी जर हंगे रे बेटो। हा। ते उठे नी गत। त्यामुळे कोणती हवा काय करा? माटी हंगे बेटो कतो। हा। बाई मनक्या कचरा आवी जा कानी कच मासी उभे। हेट लटकाने बेटो कर। हेटच बेस जात कर। हा, लटकाने बेटो कर तू बाई बी। हा। काय लटकाने काय? बेस बेसन मत आलो तो नी मासी। हा। आणि बाई मनक्या सपड को उठ। पण हम उठ जावाचा। उठ जावाचा। हमार एकर घाघरो रच। हमार मर्यादोच। हमार मर्यादोच। माटी देकर खटको हुबर जावाचा। खटको हुबर जावाचा। हा। हा। हमार एकर घाघरो। एकर घाघरो। छटको छोडून हुबर जावाचा। हुबर जावाचा। माटी जर हंगेन बेटो। माटी हंगेन बेटो। जर मनक्या आय। वो दिन बाई मनक्या आय। तो काय पकडन उठो? काय पकडन उठो? काय जांग्या पकड, काय जांग्या चेटी पकड, काय डब्बो पकड, काय पकडन उठो? ए, काय बापचं बाई? बाई म्हणजे हंगेर खबर घ्यायची रे। हंगेती मोठे गेली बाई। हा। याडी, याडी, गदरी तरी पकडो। चिमण चोर चौकी तांडा। झमका बाई, ओळखी गेलं तर भेट धन्यवाद। काय बाई? नाचायची का? नाचन बोल गं। सनारे, सनारे रे, सनारे रे। हेलो। तार, तार लागे। परभाती नाचो। परभाती, परभाती। अच्छा, अच्छा। येऊ द्या, येऊ द्या।